जगेर गौर भाई सेन राम राम, जय सेवालाल। तम दख टोरी गोर बंजारा मा SP नायक। तो भिया, आजेर वात घणो खसळ खपर छे। तो एत काई छे भिया, अगन कतो म रास वीडियो मा कतो जतो तमन केज रो छु। तो सूर्यापेटा ती आ चार दाड़े के बापड़ा से एक छोरा फोन कर रो छे। अब उंदुन फोन के उंदुर नाम ठाम कतो अब ये फर छेन छेन जे कोण कन। देखो बा, सूर्यापेटा ज कन कोनी, ये तेलंगाणार माई आपणे एक 10-15 वर्षेर हेटे कत्तिको आपणे कटनमेर बारे मा तमेन वाते कर भिया कन रास मनक्या केरे छे, घड़ी घड़ी फोन करन, मैसेज घाले, ये करे। म भी रास हप्ता वीडियो मा भी कोचु, फोन करे जना उंदुन भी, उंदुन वाते केरो छु हाटो वदोड़। तो या ये कटनमेर, ई आपणा ई एकीर देखन एक रास मनक्यान केरो छु, कसन कतो तमेन कटनमेर बारे मा कुणसी वाते आवते, म तमेन कत्ता कन्ना वजना एकज केरो छु बा। देखो, आपण सेगासण बणा जना कनाई तो ई गोळ गोळ एक मीठो बापू, आंगेर जलम कुण डिटो, गोर माटी, गोर माटी, आपणे मा कटनम कत्तीज कोनी वेती। प्याना काई वेतो बा आपणे मा ये देरो, लेवणी देवणी जा काई वेती। छोरा वाळा छारीन देताणीन पीसा, ये काई देते ते कोनी। छोरा वाळा ये दिक तीन खंडी ज्यार को, बादरी को, आचो बला चावळ को, काई को साळमाळ देताणीन, छारी उनेन देताणीन, उंदुन धोताणीन, उंदुर पगु पड़ताणी धोकन वो छारीन आपण घर लाते ते। तो आपण जे वाया ना जी 10-12 दाड़ छे, एक मीना छ कना छोरा छारी वाळे घर जाताणी सेवड़ी ती काम करच के, पाळच के, आचो के, बल्ला के, कन केताणी उंदुरज घर आचो आचो खाणकी, खोराकी, आचो बल्ला घालताणी, सिंधी मिंदी एक वाड़क्या भंदाताणी, एक आड़ो जाड़ो करन, आपण उंदुन देताणी आपण लाते ते। पण अब काई वेगो छ बा कन कतो, एक बापेर दी बेटी रेताणी, दोई बेटीन 10-10 आवे, आगड़ियार बेटीन दसे वंगदा जतरा दाता, पचेर बेटीन दसे, अब छ जकोण मनक्या दचे, छेन जकोण छेनी। एक घरे मा दी भाई भियार तो, ओर मोटे भियार काई छ, ओन दसे नौकरी को आचो बल्ला रिकेले, ओर बेटीन दचो पीसा। पण नानका भाई काई को काम वाम करे बचावाळो रचे, ओर कन छेनी, कते दिलान दे। हनु कन केताणी छारीन ले जान सतारो काई छे, ई घणो गलत वात छे। रास मनक्या हनु मर जारी छे, के छारी एक एक घणे हरमते ती, इज्जते ती घरे माज फांसी घालन मर जारी छे, निकाल सास ससरे वाळा मार नाकरे छे, कतेरो छ रे गलत। एकीर देखन एक सीखे। आपण काई ये म सेन केरो छु बा, देखो, तमार हाथ जोड़ताणी केरो छु, ये कटनमेर जा, कसन कतो ई दावा आपणे मा कोनी वेतो। प्याना कुणी को छ जकोण देते ते, आपणज वलटो देन कर लाते ते मेले। छ जकोण मनक्या दच, छेन जकोण छेनी, पण एकीर देखन एक काई छ रे, जरा काई हरमत तो रेणो। आपण काई कमान दे मेल मेला चाग सास ससरे घरे। हाँ? अरे, ये आंग छारी छिचार वेन जीवे ती रजना ती झल्ल तो, छारी घर कानपु येताणी छिचार जन घरे ताणो आवाज लगू भी, याडी बापस घालनो कची, कतरो गलत छ रे, जरा काई हरमत तो रेणो आपणेने। पर घरे ती आपणेने ओर घर, बार, संसार, आचो बल्ला छोड़ देताणी, आपण घर आताणी आपण बेटीर ने रेताणी आपण संसार बढ़ारी, आपण पीढ़ीनी घड़री, पर घर कती गो, तू एक दाड़ पामण रच तो दूसरे घर रच गे, एक दाड़ कती गो कन कतो पामण रेद, पई रेद, कुणसी गामेन रेतो, एक दी दाड़ का एक दाड़ रोको तो ज्यादा, हट तार घर तू धांसी आस, कोरो कोच तार घर तू खान दाड़ो काड़स, कतो दूसरे घर रेस नी, पामणे पाल ती चोर मराय ती मरिये गे, एक दाड़े वाळो छ पामण, खाले तांड गरजे वाळो। हनु ओजी कटना उ दजो कन कतरा आधार पूर पाड़िया बात मने रास जा केरो छु। ये मा केसे घाल देरो, विडाकुल वे जारो, एक वर्षे माज, 5-6 महीना माज, हाटो जागेर जेवड़ी, ये जारो, ई हनु, हनु छगे, यात्रा फजी तोड़ रख छगे। बाप दादा आपणे मा कतरा मजार करते ते रे प्याना, प्याना कुणी हन लेते ते गे, कती वेती गे आपणे मा वडबुड्या, कुणी छ जकोण उंदुनो कतरा वंगदा जतरा दिए, लाखो, 2 लाखो, 3 लाखो, अब तो 5 लाख, ये केते करोड़ रुपया तान डिग्री आछे। काई आपण बापेर छ काई? तमेन सेन केरो जकोण एकज छ बा, छारीने तमेन अतरा देणो कन हूस लतो, एक आज घर दरा दो। निकाल कुण गाड़ी माड़ी दरा देनी। अब तो बा तवा ती झल्ल तो fan, cooler, heater, आचो बला हरेक सास ससरे घर देणो कच निकाल छोरीने ले जारे कोनी। अतरा बागड़दा काम काई छ रे? तार बेटीनी तू दूसर घर देरो छी, तार कन पिसा छ कन देची, छेन जकोण आदमी काई मर जाच काई? छारीन देरो ज्यादा छ, कनाई मलरीच करे छारियो। एक एक आवड़ा पापी दले ती देख रे छो, काई कामेन छई? सवारी तारी भ्यान 10 मनक्यार दूसरे घर दीस, काई पूर पाड़ देतो ना जेकरो कटनम। कसन तोन काई, तू काई भिखारी छी के? एक दजना खायन तोन भीख कन कचवने, भीख मांडरो छी तू। वरा कटनम लेवाळो, ये लेवाळो, काई भीख मांडरे छ आपण भीख। छारीन दिने आपणने, आपण घर आताणीन एक नानका सो काटो भंचो तो ये बाओ, ये याडी अकन वतल पतल कराचा। ताव आवो तो गड़बड़ वे जावाचा। आसो तार पर घर ती वर जाई जातेन वर याडी बापेन से हिके पर पाड़ताणी पाड़ा जकोण वर बेटीने, मार बेटीने अटकले ती देखेस बेटा, मार कन वंगदे जकोण तोन देरो छु कन केतान तार सासू ससुरो दोई, तमार घर तारी मुंडोई मालम छेनी, काई मालम छेनी जेर काई गो, तार टांगे धोताणी तार पाणीन माथे पर छणक ले रे, कतरा पवित्र छ रे जरा काई हरमत तो रेणो तोने। छारीन ले जाताणी कटनम देरे कोनी कन याडी बापे घर फेंक देस के। कतरा दाड़ रे तार घरे? तार घर पीढ़ी बढ़ायेन आरी, तार आंग जाई जातेन बढ़ारी, पर घर ती तार घर आई जे छ्वारी कतरा मजा देख लेनो तू। कटनम लाई कोनी, काई पुर पाड़ दरा, एक 10 लाख दिए तन, काई करस ओन? तार बाकी माकी भांदेन काई, वो काई उंदुर छी काई, आपण उंदुर पेदासेर छा काई? कोनी काई हनु? ओरो कटनम तोन काई पुर पाड़ दे, दजकोण पिसा रुपया काई करस उंदुन तू? तारो काई, तारो लोई पाणी तोने। तार घर एक संसार बढ़ायेन आई जे बेटीन कतरा में सवार, तार घर, तार बेहान को, बाई को, पर घर जायवाळा छ काई, वो हनु सताव जना काई कस? पर घर ती आव जको नान नानी वाते पर उंदुन लड़ाई मारतानी छ्वारीन आपण कतराई को हरमत आज कतरा 4-5 मीना एक काई करे, एक हफ्ता तोन वाया करना है कन कत, टांडरी पिसा देरे कोनी कन, टांडरी पिसा खान बचरो जको अनाड़ी कन तोन भांडे। तारो एवढी तार हरमत जा, वो तो ओर याडी बापे घर ओर हरमत जा बापड़ी सेर। पिसा देरो कोनी कच रे, छ जकोण मनक्या दच, छेनी जकोण कती लान दच, छ जतरा तो तोन कतरा केच को अतरा, थोडा असतो, थोडसे अतरा कतरा, तोन तो देऊच करच काई। देखो बा, सास ससरेर घर ती आपणेन बेटीन दा जकोण मराई जलगु देऊच करच याडी बाप। सास ससर आपणेन उमरी जलम करनारी को देऊ करत तो फिटे नी। बंचन रजतरा दाड़ याडी बाप देऊच करच पिसा। उंदु कर रजतरा दच बापड़ास कते दिलान दत मने। काई आपण काई कमान मेल मेल चाग होतय। तू तार गुवाणीन तार याडी बापन पाळेरो शक्ती तारज कन छेनी, उ हिकती तार कन छेनी जर पछ दनियार पिसा ती तोन काई पुर पाड़ दे बेटा। कतो ई वात म राज के मलो जना मन रे, मन पेटेर कागलो ती छजना केरो छु। सेर घरे आर छ एकीर कोनी, घरे घरेन ध्यान देन सांभळ बेटा, घरे घरेन धुड़ेरो चूलो, सोनेरो केरी छेनी, कतराई कमाईस तो सोनेर थाळिया खाईस करे, कतराई दाड़ बंचस तोई पेटे वासु, कतराई दाड़ बंचस तोई तू, कतराई कमावस तोई पेटे वासुन, कतराई दाड़ बंचस तोई वो खाटे वासु। काई पको कमान काई लार पाड़ जावाळ छी के? मर जा जना तार खपड़ा ऊपर लतगड़ा आचो सो झगला प्यारले मरगो तोई दूसरेन काम दिए बेटान, काणा को झगलान कन कचे। उजी तारार आयवाळो काई छे? वो बेटी उन्हें सतायरो काई छे? ई कटनम प्याना कती वेती तिकरा एका गावड़ी को, छेड़ी को, निकाल दूसर काई को दे ताणी एका खंडी जार देन हटो देते ते, वलटो लाते ते, बेटा तार बेटीन मार घर दे, मार कनी दे अतरा छ कन के ताणी, ये सास ससरे वाळा कोनी, ये ले जाय वाळा मर, ये यातड़ू वाळा, वो नवलेरी वाळेन दे ताणी छ्वारीन कर लाते ते। कतरा मजार वेतो तो जना बनाई समेरो कोडियार माळो, गोरमाटीरो घर कन कचे। पण तम तो एकीर दे कन एक, मार भियान अतरा दिने मन दोनी काई, तार मोट बेटीन अतरा दिने मन दोनी काई। तमेन सेन छ्वारी वाला जेन हाथ दो कन केरो जवा, तमेन अतरा हूस रे, दा कन लागे। तो एक छोरीन घर को निकाल कती काई दरा दो, इसरा तो नुज पड़रच काई। पण तमेन लगे ती पूछा जे लगो, ओर वंगदा जतरा द बापड़ा सेन। कते दिलान द तमेन काई, उ काई, आपण काई कमान मेल मेले जागे बापड़ा से उंदे घरे। जरा काणी तो आपणे हरमत तो रोणो रे। वो एकीर पिसा आपणेन काई पुर पाड़ दे। तारो घर तू एक टांडरी छिचारून आचो बिलान तू पाळीस नी जकोण। सास ससरेर, उंदू ती पर बंचु कन के, उंदू पर मुंडो धोन बंचावाळो तू काई छे ओजी। तारो तू पाळनो, तारो तू हिकती करनो। तू न मांगेस तो तारो तू पाळे जातो मारो जमाई कतरा आज सोने सरीको मळोच बा कन कचे। उज तू काई हनु सतायवाळो रस्तो देखो बा। घरेवाळो आचो मळ बीरेन तो कुणसी काई न रते पण याड सास ससर याड बापे ती ज्यादा देखच ने। आयो मार बेटार ने देखच। पिसार जाग को सताव करे, छिचारू जाग सतावच करे, ये वो से करू करे ना, वो कन्नाई तो नाणारी ने देखूच करे, कन्नाई पड़ी धूड़ रेडूच करे। वो उंदुर वसा वसा तोन काई लागे रे? तोन काई आचो लागे, खादी बाटी आंगे लागे नी। परलेरो तोन काई पुर पाड़ दिया बेटा, काई पुर पाड़ दिया वाळा छे के? म काई केन रीसे ती भांडरो जकोण कोनी, ई कागलो ती हरेकीर पेटेर घरेर माई रचे। आज आपण भ्याने नी हुई कन कतो सवार पर घर ती लामा जकोण वेचे। येमा काई वेवाळो काई छे? ओततीज कन कोनी, तेलंगाणा राजेर माई राज जागे ती फोन कर गरज भिया, ये कटनमेर बारे मा काई एक चार बाते को। कतरा कु, के के ताणे आपण हरमत जार त काई केवाळा छे, माना जेन सीख, न माना जेन भीख। भीख मांडे वाळा आदमी भी एक दाड़े वक्ते पर तो सीखवाड़ी माननोज पड़े छे। जरा कणी आपणे तो हरमत तो रहनो बेटा, एकीर पिसा आपणे काई पुर पाड़ दे। आपण बहनेन तो आपण बाईन आपण दूसरे घर जाजना आपणे पर तो ही भांडच काई। जेर घाली म काई केरोच बा कन को। तो तम तसे अटकळी ती सोचो। रजकोण मनक्या दिए, सास ससर उमरी जलम बंचन रजतर दाड़ देऊच करचो मार बेटी छ कन के ताणी। पण तम तो लगे ती पूछा जे लगू तू कटनम ला, ई ला, बंडी ला, कसन रे, एकीर आपणे तोर काई पुर पाड़ दे। तारो घरेरो तू, सही कोनी बा? वो एक सरापे दजकोण ओरो पिसा कसना, वो एक भांडन दजकोण ओरी कसना, हुसे ती दणो, रिसे ती कन्ना ही दणो। म दमत कन केनी केरो कोनी, तो वंगदा जतरा दचवो, पण हुसे ती लेणो, रिसे ती लेमा काई छे? छ्वारीन सतायरो, छ्वारीन मारेरो, पिसा ला कन केताणीन, काई करेवाळा छे बेटा? पर घर ती आमेली जकोण बेटीन आपण कतरा आधार देखला तो भगवान भी आपणेन अतरा बाटी दिए, पण आपण तो पर घरेर छ्वारीन आज सताय मा काई वेवाळा छे? तू संता संपा संपा तू काई कररो छी? काई लार पाड़ जायवाळा छी के? उकुण को दजना ओर पिसा ती तू लेर काई छे बेटा? आवड़ी भली घर पीड़ीन बढ़ायेन, एक छोरान जर्रा कांटो भंजातो, ए बाऊ, ए बाऊ करू करे। हानु काई को छोरीन जणेन आपण 9 महीना पेटे मा पाळा आपण घरे कने, आपण गू मूत धोताणी छिचारून बाल बच्चान मोटो करताणी, ओरो संसार, ओर घरे दियो, याडी बापेर घर दियो वलादेन, सास ससरे घर दियो सळगान आई जे बेटी उनेन कतराक मजार देखलेणो पड़चे। छ जकोण, छ जे मा देखलो तमन मारो जकोण कुण? उज क्वारा जकोण क्वाळा को, काचो को, आचो को बल्ला, तार घरे यार तू घाल पाळ, कतराक मजार छ, फलाणी यार जमाई देखो रे, कतरा मजार छ कन कच। पण उ तो एप्पड़की नूज सताव करच बेटा, उ तो नूज भांडू करच, उ कसो छ र उ कन केताणी भांड। एकीर सरापे कसन लेणो न एकीर करनो कसन बेटा। वंगदे जतरा तो दिनेच काई, छ जे माज करले। होड़ेती गोड़ो तोड़ेन कसन। दुसरेर चूले पर काई सिजरो छ को तोन कसन बेटा, तार चूले पर काई बळजारो छ को तू देख, तार घरेर माई तू देख, नी परलेती तोन काई छे। पण ई वात रीचेती केर कोनी बेटा, हुसेती ध्यान देन सांभळ। ई काई मार घर आयेवाळो कोनी, तारी घर छ भ्यान, मारी घर छ, पर घरती लामा छा, जरा अटकळती बच्चो कन कुचु। प्यान आपण बाप दादा हानु करमेले वे तो काई परते बेटा, एक घरे मा 10 छिचार रतो, सारी 10 छिचार एकलोज बाप पाळच। पण या 10 छिचार रेताणी एक बाप याडी बापेन पाळ रे कोनी, एक ग्वाणीन पाळ रे कोनी, कत्तेरो छई, काई छ क जरा काणी हरमत देखो, आसो वे जारो छ। ई कटनम क जकोण एकीन देखन एक सिकरे जकोण छई मसकरी रो कोनी, ई घणो एकीन देखन एक गलत सोच रे छ। तारो छ जतरा तोन छ, ओरो छ जतरा ओन छ, ओरो तोन आयनी, तारो ओन जायनी। सही को, तारो मुट्ठी कवड़ा छ को, तारो दल भी आवड़ा रच, जकोर मुट्ठी कवड़ी को, ओर यात्रा रच। एकीर देखन एक तू करेर काई छ, ओनो कार बंगला विये, आता होता ती पेट मारण को, आचो बला काम करण, उ करमेलो छ। तू ओरने मा ये जास तो कुछ है, जे झाड़ेर वाळ, जे झाड़ेर, मोटो झाड़ेर वाळ मोटो, नानका झाड़ेर वाळ नानका। ए ना, मोटर झाड़ेर वाळ, ए नानका झाड़ेर आवता रग है, कूटलेन डगर जा, टूट जा। एर झाड़ ओन जातो ओर मंडाई हालेनी। सही कोनी? ओर एक डोळी उड़ा हालेनी। आवड़ा के झाड़ेर वाळ। तो जेरो घरेरो हिसाब जेनर रचे। देखो बा, म हजेक हप्ता भी केरो छू, घरे घरे धूड़ेरो चूलो रचे, सोनेर चूलो केरीज रेनी। तम सोनेर थाळी मा भी खाए तो काई थाळी खा जायेवाळो छो के? धान तो खायेवाळो छो। जेर घाली म काई केरो छू, अटकळेती ध्यान देन सोचनो पड़चे। ए वरा कटनमेर जाग दसे तो भूलोन रे आपणे कसने, उज गाड़ी मोटर वो दजकोण लो, सजकोण दिए न हो तो छेनी। आपण आपण घर लेन लेनो पड़े, आपण केरी को पिसा पर पेतानम चलाताणी, आपण केरी को घरे पर ई करताणी, नाना नी छोरी उन्हें मार देरो, ए कटनमे जार संतायारो, परघर छोड़ देस ना काई का, अरे वो रांडिया देखो रो आसो करमेलो कन के, ये ता आज रे पछो रांडेन देखो रो, ओन काई देना, ये काई रहते आपणे पर ज आयेवाळा छे। नानी नानी बात पर याडीनेन गोणीनेन हनु भांडू कराचा, आपण याडी गोणीन आपणच भांड ले रे। सही कोनी बा? सेर घरे मा रची, एकीर घरे मा कन कोनी। जेर घाली तू कतरा, तू अनाड़ी कन एक आंगळी ती दिकाळा तो तू बाकीर अनाड़ी कन केताणी बाकीर अनाड़ी से आपणेन दिख। जेरो पुटो जेन कनाई दिकायनी। केरो जकोण वात दुसरे मनक्यान, 10 मनक्यान आचो लागिये, 10 मनक्यान बल्ला लागिये। बल्ला लागो जकोण कुण, ओन काई मालम छेनी, एन ओन करेवाळेन लागिये। आप कच काई बा, कळेवाळेन कोळजे पर न कळेवाळेन फापरे पर कन। कळेवाळेर वात छई, त मनसेन म भांडरो जकोण कोनी, पेटेर काकड़ो ती करो छो। रास मनक्या हनुज फोन करता सतारे भिया, सो एसपी नायक भिया, एक दी वाते क भिया, कतराक वाते का बा, वीडियो मा केरे, इंस्टा मा, फेसबुक मा, ट्विटर या छ, सेम आज केज रे छ आपणे कळे जकोण वाते। ए उमरी जलम केर पाळ भांदेन आया छा बा, चार दाड़ हाटेवाळा छा, चार दाड़ करले हाटो डगर जार, कतराई दाड़ बंचस तो ई खाटे वासुज, कतराई कमावस तो ये पेटे वासुज। काई करेवाळा छी? इंदुर सेन हरदर काढताणी जरा अटकळेती बंचो बा, ए कटनमे जरा भूल जाओ, छ जकोण दिए छे जकोण छेनी पणे, मारी वाते केनी कड़ुई लागिये पणे, कोड़ी जे मा मीठो रच, आचो रच जेर घाली, तमेन सेन मा ध्यान देन सोच रचु, मारी वातेन कोई रिस करेर कोनी पणे, पेटेर काकड़ो ती केरो छू बा, तमेन सेन आज हप्ता जरा अटकळेती बंचो, छ जकोण ज लो, सेन में सताव मत, परघरेती आमेली जे बेटी उन्हें अटकळेती बेटी ने देखलो, तमेन सेन राम राम, जय सेवालाल।